बिलाईगढ़ के ग्राम पंचायत तौलीडीह म 6 माह के गर्भवती महिला आगी म झुलस गे हे, जेकर ले महिला के शरीर 90 प्रतिशत जल गे हे। बिलाईगढ़ सामुदायिक स्वास्थ्य केंद्र म प्राथमिक उपचार के बाद गंभीर स्थिति ला देखते हुए झुलसे महिला ला बिलासपुर रेफर कर दिए गए हे। पूरा तौलाडीह गांव म ओ बेरा सनसनी फैल गईस, जब एक महिला जरत गांव के गली म आ गईस। ओखर चीख पुकार ला सुन के गांव के मन इकट्ठा होइन। सूत्र के मानिन त बिंदु चौहान अउ नीलकमल चौहान के प्रेम संबंध के पता चले म गांव वाला मन बिंदु अउ नीलकमल ले पूछताछ करे रहिस। दुनों एक के संग रहे के बात बताए रहिन, जबकि दुनों के शादी अभी तक नइ होए हे। जेखर चलत गांव म ए बात भी चलत रहिस कि गर्भवती महिला ले छुटकारा पाए बर नीलकमल एक घटना ला अंजाम तो नइ देहे हे। सूचना आया था कि एक लड़की जो तौलीडीह की रहने वाली है, वहाँ घर पे कोई आग लगा के उसको जलाया है करके। जाकर हमने वहाँ पर मरणासन्न कथन लिया है। है ना, मजिस्ट्रेट साहब उसमें मरणासन्न कथन लिए हुए हैं। और लड़की की स्थिति बहुत ज़्यादा गंभीर थी, इसलिए उसको सिम्स रेफर किया गया है। क्या बोली लड़की से लास्ट में जो मरण कथन लिया था उसमें? कि बोली है कि वो काम करते करते बेहोश हो गई थी। बेहोश होने के बाद में, गिरने के बाद में जाकर वो अपने खाट में जाकर सो गई थी। और उसको कौन आग लगाया, कैसे जली, उसके बारे में वो कुछ नहीं बता पाई। क्या नाम है और कहाँ के रहने वाली है? लड़की का नाम इंदु चौहान है, वो तौलीडीह नवापारा की रहने वाली है। अभी अभी शादी हुआ है, सुनने में मिला है, क्या है मामला? 1.5 महीना हुआ है उसकी शादी को। सर, दोनों एक ही गांव के हैं? पहले उस लड़के के साथ उसका प्रेम संबंध था, ऐसा गांव वाले बता रहे हैं। और प्रेग्नेंट भी थी वो। हालांकि महिला द्वारा नायब तहसीलदार के समक्ष ए बयान देहे गए हे कि घर म जेन बखत आगी लगिस, महिला घर म अकेल्ला रहिस। बूता करत बेरा अचानक ओला चक्कर आ गइस। शरीर म जलन होए ले होश म आइस त देखिस ओह जरत रहिस। आगी कइसे लगिस, ए ओला खुद नइ मालूम। फिलहाल पूरा मामला के जांच म बिलाईगढ़ पुलिस जुट गए हे। बिलाईगढ़ ले डिजिटल रिपोर्टर संदीप पटेल के रिपोर्ट।